राम राम सा, जय श्री कृष्णा। तो एक गांव में दादी पोती ही। तो दादी पोती ही ना भाई, बे आपके बड़ी मजूरी कर दी, जीम दी, बस बैठे, कोई कमावणी हो कोई। वा भाई कमावणी ने दादी आपके के कर दी भाई, मिंदर जावती। मिंदर में आपके साफ सफाई कर दी, झाड़ू पोछा कर दी, एन आपके लावती, गुजारो कर दी दादी पोती। वा गुजारो करती भाई, दादी पोती लावती, गुजारो करती, ठीक है भाई। ना बाप साधुआ के कह्यो कि भाई ठीक है, आंगे कोई कमावणी है कोनी, तो आपके आवे झाड़ू पोछा साफ सफाई भगवान की कर दे, आंगे तो मजूरी हो जाए, आम सफाई हो जाए, ठीक है। वा भाई यूं करते करते आपके लावती, जीमती, गुजारो कर दी। आगे लाग्यो ईद मास, ईद मास लागो उनके बाद आपकी दादी बेगी उठी भाई, हिनान हपाड़ो कियो ना, आप ईद मास की बात के विष्णु भगवान ने याद। पोती कह्यो कि दादी, थे बेगा उठो, थे के करो? तो के बेटा, ईद मास लागो है, तो बेटा, इन यूं बात करूं, बेगी उठी हूं तो हमने नहा धोन विष्णु भगवान ने याद करूं, एन बात करूं। तो के दादी, मैं ही बात हूँ? तो के नहीं बेटा, तू जाई पकड़े ससुराल, तने कुण बातां केवण देई, किंदा ईद मास ना आई बेटा, तने तो घर को काम करनो पड़ी ससुराल के मां। तो के नहीं दादी, मैं तो ईद मास नहाऊं, एन ईद मास की बात ही हूँ। तो के ठीक है बेटा, हुणी ना। तो सुबह के बेगी उठी दादी पोती नहाई, एन आप ईद मास की बात कह दादी पोती एन करा दे, भाई आपके ठीक है, हूँ करते करते ईद मास पूरो हो गयो। ईद मास पूरो हो गयो ना, आपके अगले ईद मास आयो जद पोती बड़ी होगी। बड़ी हुई इनके बाबा दादी के भाई पोती बड़ी होगी भाई, हाथ पीरा कर दां, पोती ने ससुराल भेज दां। पोती ने ससुराल भेज दां ना भाई, आपके रिश्तो कर दियो बिंगे, बिंगे रिश्तो कियो तो आगे भाई धके घर थाकल मिलियो, बिंगे बट कोई कमावण ने, कोई खावण ने। ठीक है, रिश्तो करियो ना, आपकी बारात आई भाई, आपने आगे जिमा जुटो ना, आपके दादी पोती ने आपके बलदा सकड़ी जोत में बलदा सकड़ी बना देनी, बलदा सकड़ी रवाना होगी। दादी कहे भाई अब दूजो तो मेरे कन की देवण है कोनी बेटा, तने लोटो दूं फूल गात ने, जो तू आमने ले जान विष्णु भगवान ने याद करी। तो कहे ठीक है। दादी आप पोती ने रवाना हुई, वो लोटो दे दियो भाई फूल गात ना, आप दादी पोती लेगी ना, आपके ससुराल गई। गिवीन भाई घर के मान बीन भाई बजान उतरी ना, भी हाऊ के एक बर्द घर में नहीं हो ना भाई, कमावणी हो, खावणी हो ना बात नहीं। हाऊ आड़ो से पाड़ो से तो मांग लाई दाल चावल, भोजन बनायो, एन जीम्या। पोती आप वे रात रात तो होएगी, सुबह के हुई उठी बेगी, बेगी उठ आप गए भाई ईद मास को आप विष्णु भगवान ने बे फूल गातुड़ा, दादी लोटो दिन भाई हो, मां फूल गातुड़ा पानी गात ना आप विष्णु भगवान ने याद करियो। ईद मावे की बात कही, विष्णु भगवान ने याद करियो। के भाई विष्णु भगवान भी आप याद कर बा रसोई हुई, ओटम में हैंग चीज है, रसोई मां आएगी भोजन की, बना भोजन बनायो, भोजन बनायो ना आपके भाई बार महल मालिया विज्ञान भोजन बना दियो, अन्न धन पूरी कोई कमी बिंग विष्णु भगवान नहीं राखी, कोई कमी नहीं राखी विष्णु भगवान, सब बिंगी इच्छा पूरी करी। के वा भाई हाऊ ने कह्यो सासू, जाओ मां वो आ प्रसाद है विष्णु भगवान ने, आम पाड़ोसियों में बेंचो अगल बगल। के वा भाई बा आपके प्रसाद लेन हाऊ दीवीन के कह्यो के भाई रात को तू अठूं दाल चावल मांग ले जानते हैं भोजन बनायो हो, अमे थे इतनी प्रसाद बना लाया हो, रात रात में थारे कठूं आयो धन? तो के भाई मारे हाऊ बहू आई पीरूं, जो मारे बहू ने पिवरिया हकरे घराने की बहू आई है, पिवरिया दाया दीना है, तो पिवरिया बहू ने दिनो अन्न धन पूत परिवार सब दिनो। तो के वा ठीक है भाई, तो के भाई अन्न धन दिनो बढ़िया बात है। वा भाई पुटिया आई, पुटिया आन पण पूछो, हाऊ बहू ने पूछो के बेटा बहू, तने तेरे मायता के देन मेल्यो जो रात रात में मकान ही होगो, अन्न ही होगो, धन ही होगो, धीणा ही हो गया, धापा ही हो गया, सब बात हो थाट हो गयो। तो बोलिया कि माँ, सासू माँ, मने मेरी दादी की नहीं भेज मेल्यो, मेरी दादी के दिनो, मने एगो लोटो दिनो फूल गात जल गो। जो इने विष्णु भगवान ने मैं याद कियो, तो विष्णु भगवान मेरी इच्छा पूरी करी, पूरी मेरी चाहना विष्णु भगवान मने टूटिया है। जो विष्णु भगवान ने याद करो, ईद मावे की बात सुनो, विष्णु भगवान ने याद करो, तो सब गए ईद माओ टूट, ईद मास टूट। तो आ भाई कह्यो कि हाऊ बहू ने टूटिया, जरा सकल भगवान ने टूटियो, किनी मती रूठ्यो। हरि ओम विष्णु भगवान। नुआ हो म्हारे चैनल में जुड़जो, घंटी वाळो बटन दबाईजो। धन्यवाद।